ए झमेलो बोलो का करत तरू जी सरकार। बैठ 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 कहाँ रह तरस का कर तरस कोनो तोरी के चिंता नहीं खे काहे क्या करे के बा हमरा बा काहे ना तोरे बा हमरा कुल ना जब तू कहे तर कि बा कहे ना और पेंट करा देला काम हो गइल काम अब कुछ रुकल सामान बा थोड़े नहीं। काम तो जोर तोर से चालू है बा। आ पहले पंडित जी के नाव के एकरा कह देबे के बा कि ओ दिन घर ही गांव में रहियो सन त लगन बहुत करकस रहत रुए ना रहियो स हाँ, त बोले हम बा काम ना तो कैसे फिर होई? बाजिए सन हमनी तो के फिर काम कहाँ पहले से करा लेबे के बा काम होई। जतनु हां तो सुन ठकुरा के जाके लिया ठीक है बा या हम ठकुरा के लेवल है। हाँ अब कहिए माने आज काम नहीं खे लेकिन ओकरा के लिया लेबे तो हम हां अपन बाजा रही अपन। हाँ हम कह जानत देनु रही कि काम हम हाँ तोरा के जानी नु कि बे ये सही आइल बाने बुझाता 50-100 रुपया हे करे के अभी दे दिया ई ठीक है बा मन कर रही हां जतनु हां हाँ ठीक आना तो उ दिन दिया ई लेकिन आ जाई तब नु हां हम कह देब ओकरा के तो जो ओकरा के बोला ले तो जाता लेवल है। जो बोला आगुलो हां मलिकार का अरे मलिकार ठकुरा तो गोइल बा एगो आदमी के मुंडन रहला ओ में दसवा के दिने बार और ना काटाला वही में गोइल बा कहला से कि हम घरवा खबर दे देनी है कहला से कि आवते बा अच्छा अब आई है तो हम विदा कर देब आइए गोइल माने तोरा के हई कहे ना गुल हा कहे बोलेलान हां तब तनी गोरे मुंडन में तो ठीक है बा गई रह तो लिस्ट बनल बा ठीक नु आ बुध तारीख बुध दिन के हां तिलक बा अच्छा ठीक नु तो ओ दिन कहीं जाए के नहीं खे ठीक है बेटा। हमारा के सोमवार के दिन आ जाए के बा ठीक बा जाई ऐसे कि हाँ, समय 1100 से लोग आज के अंगिया बीजे देवे के बा ठीक बा आ देखो अब नयका में चलो बनू कि माने टाइम बीजहू के अंगिया दोनों साथे साथ टाइम दे देवे के बा ठीक बा ठीक बा अच्छा तू आइल लेके जाए के तो अब तू क्या हमारा लेबे? के सोमवार के दिन आई है अच्छा बुझाता हां हाँ कौन चीज का कमी बा ना कोनो चीज कम नहीं है ए हाउ गोदरेजवा में उनियाली गोदरेजवा में एगो धोती धइले बानी ठीक नु बढ़िया बिया उ धोतिया लिया के एकरा के दे दो वो दिन आई नु तो पहनिए के आई ठीक है हां एकरा के तबे बता ना देवे के देखी बा। हाँ कि मलिकार के हम मिलल बा हाँ एकरा के दे देवे के बा आ सुन आ बैठ बैठ आ जिकरा के हम ये बीजे देवे के बा तो तनी ध्यान से देवे के बा अच्छा हाँ केहू छूटे के ना चाही ठीक बा अब छुट्टी नु तो हमारा भी वो रहना वाला कि हमारा के हम ये भी जाइबे ना कइल है हां मलिकार हाँ देख हई धोती 202 रुपया 51 पैसा का हटुए अच्छा। ठीक नु आ ये करे के पहन के ओ दिन आवे के बा आ जाई हाँ धर आई घर में ध दिहे ठीक बा ठीक नु कहीं विदा पहनी के आ तनी बार में चानी के तेल लगा ली ह हाँ आप पहन होन के आवे के बा ठीक यही से रंग उंग के धइल है तोरे खातिर हां कि ठकुरा के दियाई ठीक बा ठीक नु हाँ आ वो दिन रुपया पैसा के कमी ना हुई के बेटे हाँ जौन कहबे तो उन दिन दियाई हम 150 कावन ले हम ठीक बा 150 दियाई ओ दिनवा खाला सिक्के के नोट मिली हां ठीक है बेटे हाँ तो ठीक बा औरी कोनो दिक्कत ना कोनो दिक्कत ना कोनो दिक्कत नहीं है नु तो जा हाँ सोमवार के दिन है आज जैसे कि सोमवार के अभी दे देवे के ठीक है बा जते नु आ मंगर बीच पड़ी या बुध के हइए ह हां ठीक है बा तिलक हवे हां तो ठीक बा तो जा हमनियो के अपन काम उम कर जाओ ठीक मालिक चलते नहीं हाँ ठीक बा जा बैठो चलो ठकुरा के दिया गुलो तना से मनगर हां अपना से बेर बगर समय पे आ जाई अरे ओ घरी तनी कहूं बेसी दिखल देनु तो जाने नो कि ना मिलल बा मिल हाँ हम गंभीर पार्टी कहबो बिया। ना करी पहले ही दे देनी का कुछ कहबो ना करी वो दिन जाता नु हाँ जनिहा के पार्टी बिया बढ़िया भाई पहले ही दे देले बिया हाँ तो यही से कहने कि पहले ही दे दिया जाओ ठीक नु ना ना ठीक बा। ठीक बा तो एक काम करो हाउ अथी क द हम तन तन होने से घूम घूम के कुल जे भी हित मित्र बा ओकरा के भेंट कइला बताने ठीक नु ठीक बा हाँ आ घर के अपना ओरी कुछ काम हम देखी हो ठीक बा
आवा तनी हम थोड़ी देर में तब लिस्ट उस्ट बना के ठकुरा के बुलावल जी। ठीक बेटा। हाँ ठीक बा। आज सुमार दिन हटे दोपहर के बेरा हो गईल। मालिक यहाँ जाए के बाटे। ऊ आई रहे जौन कमा बहारवा रहेला ऊ चरनियो ना देलक कहत के बार आई ह। चरनियो देले रही तो हम कबाड़ी बाड़ी में बेच के अपन कुछ करती। बाकी वो मालिक भी हम जात नहीं, मालिक हमारे के धोती दिले बड़न और ना तो पैसों कौड़ी दीहन। आज उनकरे भी चले जा उनकरा के धोती उती पहनिए लेनी। अब जात नहीं मालिक ही है पैसों कहले बड़न। ये तो कुर्तावा अपना सोचने के लड़कवा के बियाहवा में पहनम। बाकी आज भी मालिक के में जाए के बनू इनका लड़का के तिलक आवत हटे पहन लेनी आज भी कि और ही कहने को दुगो दे दिए हैं मालिक। ठीक बेटे चलो तनी हाथ ना दोपहर बेरा हो गई। अभी मालिक के द्वार पे ना पहुँचनी खिंचेबे करे हैं मालिक। टाइम देखी तनी चलो तनी अब हम टाइम हो गई बेटे। एतवरुआ शनिचरा चंद्रमा बा आई एगो सरवना बा। ठीक नु अब और ही कौन छोटे तरह से हौकुल होनी के तो ही लिखाइए गेल बे पलटिया बे हई हतना लोग बने चला के ना चला लो करो के एकाद लिख देले बड़ा ना 11 साल ज्यादा लड़का के तिलक ठीक कर देल बड़ा सबके लिख देल बड़ा। लेकिन एगो छूटता जोन हो बारवा के पेड़वा अच्छा हाँ बहारवा रहल स वाइल बड़ा स। अच्छा तो ओकर घर लिख दे हमन कहानी की नहीं खसन तो काहे के दिन लिखाई। ओकर नाव का ह ओकर नाव सूर्या ह। हां सूर्या ठीक नु तो सूर्यो के कह देबे के बा गरीब बेचारा बड़ा स। ठीक नु ठीक है बा। हां तो ओकरो के कह देबे के बा लिख दे तने ओकरो के सूर्या। तो अब ठकुरा के दे देबे के बा टाइम ज्यादा बा ना। ठीक नु आज सोमवार हो गेल कल मंगरा बुध के दिन 9 तारीख के पड़ले बा तिलक होवे। ठीक नु तो एकरा के जा एक काम करो ठकुरा के बुला के लिए। ठीक है बा हम जाता नहीं। हां जाके लिए आ ओकरा के लिस्ट दे दियो आगे भी जो हमनी के अपन दूसर काम कइल जाई। मलका लगा तो ठकुरा आइए गुल आ बैठ तोरे नाम लिया तो रहला जी मालिक। हैं हाथना लेट कइल जाला तनी मालिक तनी पालिश उलिश मार लगनिया। पालिश मारत रहो। हां बुढ़इला पालिश मारत रहो। ये टाइम नहीं दिखा गोल तारा सोचे के चाहिए कि मलिकार के यहाँ जाए के हम बा। बोलो काहे खातिर धोती या थी कुल देली कि टाइम से हमर काम ना दिलने के चाहिए। भाई कुर्ता 4 बरिस से हम रखले रही लड़का के 4 बरिस पहननी ओकरा के फ्रिज में धो देले रहनी। हां फ्रिज में हां बोल मुर्गा के ना उगाटू है फ्रिज में कपड़ा दे जाला रे। फ्रिज में पानी रखल जाला। यही से कहे ना कि कबो कल हमारा द्वार पावत रहनी हम बतावत रहब अभी यही से कुल परिया नहीं हम हो बा यही से न तनी घुरची आ गइल बा कुर्तावा फिर जवा। अच्छा चल ठीक बा ठंडा के कुत्ता सिवा दिए। हां ठीक नु अब लेकिन बढ़िया से काम आए को अंगिया बीजे छूटे के ना चाहे केहू ना के। ठीक बना छूटे। हां आ कुलहिन के एथी क दिया केनो माने कुछ कह से तो भड़कबो मत करिए ई ना कि कोनो आइल नु तब ते भड़क के भाग जी है ना ना ई ना। हां भड़क के भागिए मत ना केवाड़ी खोलवा के हां ठीक सबके के एक आदमी छूटे के ना चाहिए। ठीक है बेटा। केहू द्वार पर ना हो रहल तो ओकरा केवाड़ी खोलवा के आ बोल देबे के बाद ओकरा के बुला के कह देबे के कि अंगिया बा। ठीक नु अंगिया बा विजय बा समय दे दिए। ठीक बा कल हई लिस्ट कलम लिखे नु ना कलम नहीं। कल हई कलम अब कलम भूलो हम ठीक नु। हां हाँ सब लोग के जाके अंगिया 1100 लोग के बटुए लिस्ट में नाम। ठीक है। हाँ 1100 लोग के लिस्ट अंगिया दे देवे के बटुए। ठीक हाँ जा तो बुध के दिन तिलक बा अंगिया घुमा दो। हां ठीक है भाई। हाँ ऐसे कि टाइम लगे अंगिया बीजे देवे में। आप बीजे सुनो अंगिया आपके साथ साथ बीजे के टाइम भी दे दी हो। कब बजे दे दी हो दे दिए 12 से 1 बजे ले ना 13-14 बजे दे दी हो। ठीक है 13-14 बजे समय दे। ठीक नु और ये लोग के 13 दे दी हो लोग के 14 दे दी हो। हाँ ये ना कि एक हाली दे देबो तो भीड़ लग जाई नु। ना ना ठीक है। हाँ ठंडा के दिन बा सर सकरा हो ठंडा जाई। के दिन बा आ तरकुल के पटरी रखल बा ओको बैठा के खियावे के बा। हां हां ठीक है बा। ठीक नु आ टेबुल कुर्सी हित न तक लगा दिया ई हाँ। गांव घर के
तरकुल के फारी धइल बट वही पे बिठा दिया ठीक है। कुर्तो पैंट हम लोग ना हाँ, ले ठीक जाई है। हां ठीक बचा अंगे बीजे सब लोग के दे दो हां चलो ठीक बा तो अंगे बीजे देबे गोइल हां हमनी के चली के बाजार है ठीक ठीक नु ठीक बच्चा हाँ, चलो सामान ले ले आओ अंगिया बाटे के करा है फलानवा ही अंगिया बाटे 13 बजे है के करा है फलानवा ही 13 बजे अंगिया बाटे के करा है फलानवा ही के करा है फलानवा ही ए शनिचर अंगिया बा 13 बजे 13 बजे मालिक ही है 13 बजे अंगिया बा 13 बजे 14 बजे बीजे 14 बजे हाँ पूरा लंगड़े अनहर किए हमारे के दे दिल बड़ा सुझरावे खातिर कुत्ता पैर सेवा के हमारे के फेरा में डालत रह राती अनहारा में धुरा ना बे ए सुरजा सुरजा रे मामिया बाटे केकरा के मालिक ही है कौन मालिक हड़न वे मालिक कौन मालिक फलाना ही है कौना फलाना है नाम थर बताब ना 14:30 बजे बीजे बैठे केकरा के 14 बीजे फलाना ही है फलाना के नाम बतावा फलाना में नामे हटे अच्छा आ जाई हाँ कहे जाग भैया बाबू 6 तारीख के 6 तारीख के हाँ नाम बतलाई केकरा घर जाए भुलागु नी फलाना ही है अच्छा फलाना के ठीक बा चल जाई हाँ ठीक बा कब बजे ले बा हटे 14:30 बजे अच्छा ठीक है याद रख चाहिए हाँ ठीक बा चटरमा अरे आमिया बहो केकरा के हो फलाना ही है कहिया 6 तारीख के क बजे 14:30 बजे ठीक बा आवल जाई ठीक बा सरवन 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 ये हो आमिया बा के कर रही है फलाना ही है कब बजे 15 बजे क तारीख है 6 तारीख के हमारा ही ना चलेला तो यो तो बताइम चलो सब कुछ कहाइए गोइल ठीक नु हाउ ओकरा के विदा कर बने सामानवा लिया खातिर हां कुछ बात सामान वाले सामान ले लेके आ दियो सब ये तो नहीं ओकरा के करवा दी हो हम जाए के बाद सब लोग बा तो इनका भी कहाई नहीं किया में के द्वारे पका हमने बीजे में से दिया है ना पड़ जाला अपना आदमी के अपने से जाके देवे के पड़ेगा अपने से देवे के पड़ी हाँ। तो आइबो ना करी अइबो ना करी तो जाते हम दिया ही भी अपन तो हम बढ़े वाला अपन देखत रहिए लोग ठीक बा हां भी कहां से जो सड़क ठीक है जो केने बा अरे हुआ आवाज सुन ये कराओगी या अरे आज 9 तारीख है 9 तारीख के 9 तारीख के आज 6 तारीख है 6 तारीख आ दिहल बा तो 9 तारीख अब तो हम कैसे आगुला हो लोग यार तक नौवा कर पड़ी कदला बता का बोल जी आ 9 तारीख हम ये दिहल बा तो नौवा तो करे 6 तारीख के हमर गांव बन के क्या करी सुनो तो सुनो 9 के तनी बोलो 9 के बोलो तो हमने क्या सब है 9 बोलो कहां बैठे भाई जी ए बाबू रुक जा हम कल कहल करता नहीं बताओ ऐसे ही करी तो देश छोड़ा दी नौवा ही सब नौवा के पढ़ाई जा है कुल आदमी आजे आगु ने बीजे करे कैसे हम ये देला 6 तारीख के 6 तारीख के हां तार दिमाग खराब बा 6 तो 9 तारीख के दियल रही लिखल बनी हाय 9 देखी तो 6 तारीख के अरे आई उल्टा है बुरबा कहीं का चश्मा से नहीं खेलो का चश्मा लगने वाला तो नहीं खेलो का तो हम ना मालिक हम तो समझने के लिए ही करी दे देनी है मैं यही से कहा कि बूढ़ के ठाकुर ना बनावल हम समझा के विदा कइले रही कि ऐसे लिस्ट देखी के आकुल बताइए 9 तारीख ना है से उलट देले बड़ा तो उलटबा तो 6 तारीख बुझाइए जाई एकरा आंखी से कम लौकता मालिका चश्मा लगइले बड़ा कौन ना बताओ हसन गलती कर देला अब तो याद नहीं आई हमरा आजो खियावे के परी फिर 9 तारीख के खियावे के परी आई वर्तमान तो बाकी है बा सच्ची करो हां
तो ठीक बा से ए सुनो का करी तनी सुखल पाकल जोन बनल बा जौन उहे बनल बा पतल लिया के ये लोग के बैठा के खियावो ठीक बा ठीक है बा हाँ हम तो ले आवत नहीं लोग बैठा खियावो ए जी हटाओ तो कुर्सी ठाकुर केने बैठे ये सब लोग के खिया दी ठीक नु हाँ बड़ा गलती कर बड़ा सन गलती ना होके चाहिए ठीक नु 151 रुपया कुल तार कटी जाई 151 151 151 ठीक बा ठीक बा 151 ना मिली 151 नहीं मिली 151 ना मिली तू गलती कर देला बड़ा ढेर ठीक भाई है जी ऐसे करो बाबा बैठा लो बैठा लो रुक जा बैठ जा दो केहू के बढ़िया से बैठ जा देखो जरा ओकर बाद बैठो सही बैठा पुलिस होने बा हाँ यही करी हाँ कुल साटा कइल बा 9 तारीख नु आई टेबुल ओबुल है सब कुर्सी खा लो उतना में आई त अपन टेबल डेस्क पर खा लो 9 तारीख के जौन बात हम ओकरा खा लो हम इज्जत करतनी दुआर के ठीक नु पता चलू का बाबू हाँ पता चल गई 2 को हम तो जानी है कि पूरी चली गई है 3 को हम तो जानी है कि सब्जी चली गई है 4 को हम तो जानी है कि बुनिया चली गई है तो बुनिया आइल ले ली 2 चलू का बाबू खाए के बिया खसा चल गई बा बोलाव आवता आवे तो 3 तड़का के चलावता 4 बाबू तनी पानिया ले ले आओ अरे लौकता हमरा भगवत केने बोल बता बबुआ बा काहे केने बा अरे का बा अरे केने बा का है दिबे आगे तू कहां पागल है कहां चल गया रे केने को अस्ते रहा अस्ते केने को बबुआ हमरा केने का है दुगलिया जरा घर छोड़ हां हम गिर कोई नहीं दुनिया के घर में असई भोज खियावे जाला विधाता मत ऐसे ही भोज किया मजाक बना के रख गलती के क्षमा करम अब ऐसा गलती हमारा से कबो ना हुई 9 के 6 बना दिले रनिया यही के चलते हो गुला प्रणाम करतनी नमस्कार करतनी हमारे के गलती मत बुझम जा 9 के 6 बनैले रनिया नमस्कार प्रणाम हम अमनदीप कुमार देखबे कहीं हाँ सब ठाकुर जौन कैले हाँ ऐसा ठाकुर रहे तो चला बेइज्जती करा दी ई चैनल के नाम है दुर्गावती माँ कॉमेडी आ एकरा के चैनल के सब्सक्राइब करम सके धन्यवाद हम छोटेलाल कुमार जौन गलती कैलान ठाकुर ओकरा क्षमा चाहता नहीं ऐसे केहू घर पे बुला के बेइज्जती ना करे चाहे चाहे पहले बुला ला ओकरा के अंगिया पर कहिया खियावे खातिर कहिया आदमी आ जात हुए उसे आदमी ना करे चाहे एकरा गलती हो जाए क्षमा करी सब हम विकास कुशवाहा आप सबके गोड़ लाइक के नमस्कार करतनी कि हमारे चैनल के सब्सक्राइब करी और लाइक करी जा ऐसे ठाकुर के गलती से द्वार पर बुला के बेइज्जती ना करे चाहे केहू के द्वार पर बुला के खाना मत खियावो नमस्कार हम अनिल कुमार व्यास उर्फ में ऐसा ठाकुर रही तो कितना आदमी के बहुत बेइज्जती हुई रउआ सबसे आज्ञा बा कि ऐसे दोहरा के फिर दोबारा कोशिश ना करम जाए नमस्कार नमस्कार प्रणाम राम प्रसाद तो कनी हम ठाकुर का कैला हमें लिस्ट उलाट दिला हमें जबकि ना बुझात रहे तो दूसरों से देखवा लेवेला ई 9 के 6 बना दिला हमें हम 9 तारीख के दे ले बनी अंगिया बीजे आई 6 के दे दिले तो दे दिला तो जौन रहल है तो ना उनके थी कने का लेकिन ऐसे अब केहू ना करी जौनी ठाकुर कैला हमें ये तरीके केहू ना करी हमने कि अपन एगो हंसे खातिर बनैनी है का अच्छा लगी तो लाइक करब कमेंट में लिख के हमनी के विदा करब ठीक नु हमनी के चैनल के नाम हम माँ दुर्गावती कॉमेडी ये वीडियो से ले तनी विदाई आ फिर अगला वीडियो में मिलल जाए